আমরা এই মুহূর্তে আছি তপোবন পাহাড়ে। এই যে উঠছি, উঠতে উঠতে হাঁপিয়ে গেছি। তপোবন পাহাড় স্থানীয়দের জন্য একটি জনপ্রিয় হাইকিং এবং পিকনিকের স্থান। সিঁড়ি বেয়ে 30 মিনিটের মধ্যে পাহাড়ের চূড়ায় পৌঁছানো যায়। সিঁড়ি দিয়ে ওঠার সময় আপনি তপোবন পর্বতের অসাধারণ উচ্চতায় অসংখ্য মন্দির এবং গুহা দেখতে পাবেন। পাহাড়ের চূড়া থেকে আপনি চারপাশের প্রাকৃতিক দৃশ্যের এক শ্বাসরুদ্ধকর দৃশ্য দেখতে পাবেন। পাহাড়ের নিচে স্থানীয়দের কাছে সীতাকুণ্ড নামে পরিচিত একটি ছোট জলাশয় রয়েছে। এটি একটি পবিত্র জলাশয়। কথিত আছে যে সীতা এখানে স্নান করতেন। আমরা এই মুহূর্তে আছি তপোবন পাহাড়ে। আমরা খুব আনন্দ করছি। এই যে দাদা ভাইরা আসছেন, দেওঘর ঠাকুর বাড়িতে এসেছিলাম আমরা, তো ওইখান থেকে আমরা আজ এখানে আসলাম এই তপোবন পাহাড়ে। খুব আনন্দ করছি আমরা। পুরুষোত্তমম বন্দে পুরুষোত্তমম, বার করো বিনতি রাধা স্বামী আগে, দয়া করো দাতা মেরে চিত চরণ লাগে। জনম জনম রহি ভুল মে नहीं पाया भेदा, काल करम के जाल में रही भोग तो खेदा। जगत जीवन भर मत फिरे नित चारो खानी, ज्ञानी जोगे पिला रहे सब मन की घानी। भाग जगा मेरा राधिका मेरे सदगुरु आई, राधा स्वामी धाम का वही भेद जनाई। ऊंचा से ऊंचा देश है अहदरटी खानी, बिना संत पावे नहीं श्रुत शब्द निशानी। राधा स्वामी नाम की मोहि महिमा सुनाई, मेरा अनुराग जगाय तो घर पहुँचो भाई। साधु संग कर सार रस वधाई, प्रेम लगा गुरु चरण में मन शांत नवाई। कर पर उठे बे कल रहु कैसे पिया घर जाई, दर्शन रसन रहु कहे मन स्थिरताई। सुरत चरे आकाश में करे शब्द विलास, धाम धाम निरखत चले पावे निज घर वासा। इहो आशा मेरे मन बसे रहे चित्त उदासा, बिना सुनो कृपा करो निज चरण निवास। तुम बिना कोई समर्थ नहीं जस माँ गुरुदान, प्रेम धार वर्षा करो खुलयो अमृत खाना। दीन दयाल दया करो मेरे समर्थ स्वामी, शुकर करुण गावत रहूं नित राधा स्वामी। तुम बिना कोई समर्थ नहीं जस माँ गुरुदाना, प्रेम धार वर्षा करो खुलयो अमृत खाना। दीन दयाल दया करो मेरे समर्थ स्वामी, शुकर करुण गावत रहूं नित राधा स्वामी। शुकर करुण गावत रहूं नित राधा स्वामी। बारो बार कर जोर कर सविनय कर उपकार, परम पितो मैं तुम सदा आधार। बारो बारो बर जाओ तन मन वर चरण पर, कै मुख ले मैं गाऊं मेहर करी जस कृपा करो। धन्य धन्य गुरुदेव दया सिंधु पुराण धनी, नित करो तुम से हो अचल भक्ति मही देव प्रभु। दीनव दीनव नाथ हाथ गहा तुम आन करो, अब राखो नित साथ दीन दयालु कृपा निधि। काम क्रोध मद लोभ सब विधि अवगुण हारो मैं, प्रभु राखो मेरी लाजो तुम दारी अब मैं पर। राधा स्वामी गुरु समराथ तुम बिन और न दूसरा, अब करो दया परत कसो तुम दारी विलंब क्यों।
দয়া করো মেরে সাইয়া দেহ প্রেম কি দাত দুঃখ সুখ কছু ব্যাপে নহি ছুটে সব উৎপাত দয়া করো মেরে সাইয়া দেহ প্রেম কি দাত দুঃখ সুখ কছু ব্যাপে নহি ছুটে সব উৎপাত বারো বারো কর জোর কর সবিনয় কর উপকার সাধু সঙ্গময় দেওয়ানিত পরম গুরু দাতার সাধু সঙ্গময় দেওয়ানিত পরম পিতা দাতার गुरुर् ब्रह्मा गुरु विष्णु गुरुर्देव महेश्वर गुरुदेव परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः अखंड मंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः अज्ञानतिमिरान्ध्रस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुर्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः स्थावरं जङ्गमं व्याप्तं येन तस्मै चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः चिद्रूपेण परिव्याप्तं त्रैलोक्यं सचराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः न गुरुरधिकं तत्तं न गुरुरधिकं तपः तत्त्वज्ञानात्परं नास्ति तस्मै श्री गुरुवे नमः मन्नाथ श्री जगन्नाथ मधुर श्री जगद्गुरु तदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः गुरुडादिगुणधीश्वर गुरु परं दैवतं गुरु परतरं नास्ति तस्मै श्री गुरुवे नमः ब्रह्मानन्दं परमशोकनं केवलं ज्ञानमूर्तिं गङ्गातीतं गमनसदृशं तत्त्वमस्यदीलक्ष्मणम् एकं नित्यं विमलाचलं सर्वधी साक्षिभूतं अवातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं त्वां नमामि सद्गुरुं त्वां नमामि सद्गुरुं त्वां नमामि जय राधे राधे कृष्ण कृष्ण गोविंद गोविंद रे जय राधे राधे कृष्ण कृष्ण गोविंद गोविंद रे राधे गोविंद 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 बोले सदा डाको रे जय राधे राधे कृष्ण कृष्ण गोविंद गोविंद रे सारे मन कपड़ चातुरी बदने बालो हरि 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 नाम परम ब्रह्म अधर्म कुकर्म सारे जय राधे राधे कृष्ण कृष्ण गोविंद गोविंद बालो रे सारे मन कबीर आशा अजपान में करो रे राधे गोविंद नामटी बदने लोए नयन रे सदा भाषरे जय राधे राधे कृष्ण कृष्ण गोविंद गोविंद बालो रे राधे गोविंद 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 बले सदा डाको रे जय राधे राधे कृष्ण कृष्ण गोविंद गोविंद बालो रे सारे मान कपट चातुरी बदने बालो हरि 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 बोल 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 हरि नाम परम ब्रह्म निरय मूल धर्म अधर्म कुकर्म चारु रे जय राधे राधे कृष्ण कृष्ण गोविंद गोविंद बोलो रे सारे मन भवेर आशा अजपा नामे करो रे राधा बोल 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 राधे गोविंद नामटी बदने लोए नयन रे सदा भाषरे जय राधे राधे कृष्ण कृष्ण
গোবিন্দ গোবিন্দ বলো রে রাধে গোবিন্দ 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 বলে সদা ডাকো রে জয় রাধে রাধে কৃষ্ণ কৃষ্ণ গোবিন্দ গোবিন্দ বলো রে জয় রাধে রাধে কৃষ্ণ কৃষ্ণ গোবিন্দ গোবিন্দ বলো রে। নামের সময় হলো। একটা চাইতে গিয়ে 10টা চেয়ে বসো না, একেরই যাতে চরম হয় তাই করো, সকলগুলি পাবে। জীবনকে যেভাবে বলি দেবে নিশ্চয়ই তেমনতর জীবন লাভ করবে। যে কেহ প্রেমের জন্য জীবন দান করে সে প্রেমের জীবন লাভ করে। উদ্দেশ্যে অনুপ্রাণিত হও আর প্রশান্ত চিত্তে সমস্ত সহ্য করো, তবেই তোমার উদ্দেশ্য সফল হবে। জয় গুরু। तमम वंदे पुरुषोत्तमं। परम प्रेममय श्री श्री ठाकुर अनुकूल चंद्र जी की जय। परम प्रेममय श्री श्री ठाकुर अनुकूल चंद्र जी की जय। परम प्रेममय श्री श्री ठाकुर अनुकूल चंद्र जी की जय। परम आराध्य जगत जननी श्री श्री वर्मा की जय। परम आराध्य जगत जननी श्री श्री वर्मा की जय। परम आराध्य जगत जननी श्री श्री वर्मा की जय। परम पूज्य पाद श्री श्री वर्धा की जय। परम पूज्य पाद श्री श्री वर्धा की जय। परम पूज्य पाद श्री श्री वर्धा की जय। परम पूज्य पाद श्री श्री आचार्य देव की जय। परम पूज्य पाद श्री श्री आचार्य देव की जय। परम पूज्य पाद श्री श्री आचार्य देव की जय। सत्संग की जय। साध संग की जय। साध संग की जय। पुण्य तीर्थ देवघर धाम की जय। वंदे पुरुषोत्तमं वंदे पुरुषोत्तमं। वंदे आर्य पितृम वंदे आर्य वंदे मातृवर्गान् वंदे वंदे अहं कृष्ण दैवतं वंदे अहं कृष्ण वंदे पुरुषोत्तमं वंदे पुरुषोत्तमं। वंदे पुरुषोत्तमं वंदे पुरुषोत्तमं। वंदे पुरुषोत्तमं वंदे। ভগবান শিবের ঐশ্বরিক উপস্থিতিতে ধন্য তপোবন গুহা ও পাহাড়গুলো দেওঘর ভ্রমণের সময় এমন কিছু স্থান যা কোনোভাবেই এড়িয়ে যাওয়া উচিত নয়। তপোবনের গুহাগুলো ছিল সাধুদের তপস্যা করার পবিত্র স্থান, আর এই কারণেই এর নাম হয়েছে তপোবন। মহর্ষি বাল্মীকি এবং শ্রী বালানন্দ ব্রহ্মচারীর মতো অনেক বিখ্যাত সাধু ও তপস্বী তপোবনের গুহাগুলিতে তপস্যা করেছিলেন। এমনকি রাক্ষস পণ্ডিত রাবণও তপস্যার জন্য এই স্থানটি বেছে নিয়েছিলেন। होगा तेरा बेरा पार रे, होगा तेरा बेरा पार। अरे आसन सजाई के उनको बिठाई के, आसन सजाई के उनको बिठाई के, कर ले तू कट सुधार रे भाई। होगा तेरा बेरा पार, होगा तेरा बेरा पार रे, होगा तेरा बेरा पार। মতো করে দয়াল আমায় নাও করে, দয়াল তুমি মতো করে দয়াল আমায় নাও করে। চলুক বিশ্ব ভুবন জুড়ে চাওয়া হওয়ার খেলা, চলুক বিশ্ব ভুবন জুড়ে চাওয়া হওয়ার খেলা। তোমার মনের মতো করে দয়াল আমায় নাও করে। চলুক বিশ্ব ভুবন জুড়ে চাওয়া হওয়ার খেলা, চলুক বিশ্ব ভুবন জুড়ে চাওয়া হওয়ার খেলা। তুমি যেমন করে চালাতে যাও চলতে পারি না, তোমার চিন্তা কেমন করে রাখবে আমায় ঊর্ধ্বে ধরে। কি আনন্দ পরমানন্দ পুরুষোত্তম লীলায় অভিনব। কি আনন্দ পরমানন্দ পুরুষোত্তম লীলায় অভিনব। পতিত পাবন নর নারায়ণ, পতিত পাবন নর নারায়ণ, রে
প্রেমময় রূপে দিব্য আবির্ভাব, প্রেমময় রূপে দিব্য আবির্ভাব, একই আনন্দ পরমানন্দ, পুরুষোত্তম লীলায় অভিনব, একই আনন্দ পরমানন্দ, পুরুষোত্তম লীলায় অভিনব, পতিত পাবন নর নারায়ণ, পতিত পাবন নর নারায়ণ, প্রেমময় রূপে দিব্য আবির্ভাব, প্রেমময় রূপে দিব্য আবির্ভাব, একই আনন্দ পরমানন্দ, পুরুষোত্তম লীলায় অভিনব, একই আনন্দ পরমানন্দ, পুরুষোত্তম লীলায় অভিনব। আমরা এসেছিলাম তপবন পাহাড়ে এই সৎসঙ্গ ঠাকুরবাড়ি থেকে। এখানে এসে খুব আনন্দ করলাম আজকে। জয়গুরু। के शरण में आ जा हो भैया, मेरा ठाकुर जी भैले विराज हो, अरे जिनके दर्शन करे खातिर मनवा रहे बेहाल हो, आज मनवा रहे बेहाल हो, मनवा रहे बेहाल हो, आज मनवा रहे बेहाल हो, मनवा रहे बेहाल हो। प्रभु के चरण बिना, प्रभु के शरण बिना मनवा रहे बेहाल हो, प्रभु के चरण बिना, प्रभु के शरण बिना मनवा रहे बेहाल हो, आज मनवा रहे बेहाल हो, मनवा रहे बेहाल हो, आज मनवा रहे बेहाल हो, मनवा रहे बेहाल हो। अरे कीर्तन गाई झूम के भैया ले ले तू सतनाम, अरे कीर्तन गाई झूम के भैया ले ले तू सतनाम, अरे हाथ पसारे प्रेम लुटाने आए श्री भगवान, हाथ पसारे प्रेम लुटाने आए श्री भगवान, शरण में आना न फिर पछताना, शरण में आना न फिर पछताना, कि अब ये शुभ घर भी जाए रे भैया, आज मनवा रहे बेहाल हो, मनवा रहे बेहाल हो, मनवा रहे बेहाल हो, आज मनवा रहे बेहाल हो, मनवा रहे बेहाल हो। प्रभु के चरण बिना, प्रभु के शरण बिना मनवा रहे बेहाल हो, प्रभु के चरण बिना, प्रभु के शरण बिना मनवा रहे बेहाल हो। जय गुरु। জয় গুরু। সেদিনের বিকেলটা আমাদের আর সেই তপবন পাহাড়ের উপরটা যেন ছেড়ে আসতে মন চাইছিল না, এতটাই মন্ত্রমুগ্ধ হয়ে গিয়েছিলাম, এতটাই আনন্দ করেছিলাম সেখানে আমরা সবাই মিলে, খুব আনন্দ করেছি, খুব মজা করেছি। সেদিনের বিকেলটা আমরা অনেক আনন্দ করেছি, অনেক ফটো তুলেছি, রিলস বানিয়েছি, ভিডিও শ্যুট করেছি, শ্রী শ্রী ঠাকুরের নাম সংকীর্তন করেছি, প্রার্থনা করেছি, অনেক আনন্দ করেছি। এই স্মৃতি ভুলবার মতো নয়। জয় গুরু সবাইকে। সবাই ভালো থাকবেন, সুস্থ থাকবেন, সবাই হাসি খুশি থাকবেন, তাকে নিয়ে আনন্দে মেতে থাকবেন।